अस्सलाम वालेकुम माइबे रिव्यू गे मुलिंग आ एपिसोड का तिया एम्मे बेफुर नवस मरहबा दनो अगुन में मियादु रिव्यू कोल्ला मियोलेनी टेबल के बुन्यस आदागे टेबल नो अगुन में मियादु रिव्यू कोल्लानी स्मार्ट कॉफी टेबल मी स्मार्ट कॉफी टेबल मी टेबल गे लुकअप बलालियस मी टेबल की एहा में हिग्याम को फरमा को फावा टेबल मी मेजुगे अरिमतिं वशागें तिया फेनि वडागन्नवनी ब्लूटूथ स्पीकर हम एहम्मे एम्मे सळि फीचर गे गोतुगा मी टेबल गा हिमिनिफावनी वायरलेस चार्जिंग फोनुगे चार्जर ಗೆಲ್ಲೇವ ಗುತುಗಾವೆಸ್ ಹಾಸ್ವಾ ಕನ್ನುಜೆಹೆನ ಫೋನ್ ಮೇಜ್ಮತಿ ಬಾವಾಲುಮುಂ ವೈರ್ಲೆಸ್ ಚಾರ್ಜಿಂಗ್ ಫಾಸ್ಟ್ ಕಮಾಯಕು ಕುರಿಯದ್ದಾನ ಕಾಫಿ ಬೋಲಮುಂ ಅದಿ ಬೇಣುಂವಾ ಟ್ರೆಕೆಂಗ್ ಅಡುವಹಾಲಮುಂ ನುವತ ಫೋನ್ ಚಾರ್ಜ್ ಕೊಲ್ಲಮುಂ ವೆಸ್ ಬೇಣುಂ ಕುರವಿದಾನ ಮಿ ಟೇಬಲ್ಲ ಪ್ರೀ ಆರ್ಡರ್ ವೆಸ್ ಕೊಲ್ಲೆವಿದಾನ ಅದಿ ಮೈಬೇಗೆ ವೆಬ್ಸೈಟ್ ಥ್ರೂ ಕೋ ಆರ್ಡರ್ ಜಹಾಲುಮುಂ ಡೆಲಿವರಿ ವೆಸ್ ಕೊದ್ದೇನ ಕೊಬಾ ಸಾಳಿದೋ ಮಿ ಟೇಬಲ್ ಗೆ ಸೆಲ್ಲಿಂಗ್ ಪ್ರೈಸ್ ಕಿ ಎಮ್ಮೆ 2700 ರೂಪಾಯಿ ಬಲ್ಲವಾಗತುಮ ಅವಹ ಮೈಬೆ ವಡಾಗನ್ನವ